जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज के ब्लॉग में वही दोपहर के 12 बजे के आसपास करत हूँ। अउ आज के ब्लॉग में आप मन ला मैं हा हमर घर के टूर करवाहूँ, मतलब मोर ससुराल के। अबे बेटा, मौज कर दी। आप मन ला बताहूँ कि कैसे हे। वैसे ज्यादा बड़ तो नहीं है, छोटे सी है। चलो ठीक है संगवारी हो, आप मन ला मैं घर दिखात हूँ। ले। ये हरे हमर पूजा रूम। ये दे अभी ओकर दोस्त हेबे ना, दुर्गेश मन ह, वो अभी केदारनाथ गे रिहिस, तो अभी प्रसाद और ये ना, फोटो लइसे, केदारनाथ भगवान के मंदिर के फोटो ला हे। देखो संगवारी हो, केदारनाथ हे, बद्रीनाथ भगवान हे, गंगोत्री हे और यमुनोत्री हे। और ये हरे हमर छोटे से पूजा रूम। 100 साल पुराना घर हरे संगवारी हो, देखो तब तो भी ना बहुत अच्छा से बे अभी भी कुछ भी नहीं होय, थोड़ा से दरदराए टाइप के हो गई मिट्टी मन ह। चलो ठीक है संगवारी हो, और आगे देखो। रुक ना गा, पूरा दिखान दे। ए डाना। बाबू ला दे दिला मोबाइल बेटा। ला दे, ला दे। एक ठो अउ हे संगवारी हो रूम। पहली ही पापा मन रहत रहिस हे। पहली यही पापा अउ माँ मन रहत रहिस हे। बहुत पुराना हरे रूम ह, लेकिन बहुत अच्छा लगथे, ठंड लगथे। गर्मी दिन में बहुत अच्छा है, मतलब गर्मी ही नहीं लगे, ठंड दिन में भी अच्छा है। सब बढ़िया है यहाँ। और देखो ये परछी हरे। अरे दे परछी है, अरे मशीन रखा है, ये दे संगवारी हो मशीन रखा है, जेमे दे अउ ए हरे हमर, ए हरे हमर। अउ ए हरे बाबू, अभी गिस ना दीदी तेकर बेटा। अउ एक कुहू हे, जो साइड वाला चाची रहथे ना, चाची सास बोलथे, उकर यहाँ। यहाँ भागत अभी, अभी तक। चा। भागत हरे एक और रूम। हमरा पहले हाथ रहे ना जी। ये भी पुराना हो गया बहुत। ये भी संगवारी। ओती चल ना गा। ये डाला हूँ। पहली दरवाजा रहिस एती। यही साइड दरवाजा रहिस कथे। यहाँ पे ना एक बछरू हेबे ना, तो यही पास रखथे संगवारी हो बछरू ला। अब ये जर्जर हो गए पूरा। जर्जर टाइप के हो गए हे। अब ए हरे अंगना। देखो संगवारी हो अंगना है। जान बेटा, तन नान नान में फोटो खिंचाए भोलेनाथ भगवान। एती देखो रे, ए पीहू, ऐसे उठना पीहू। अभी जर्जर हो गए जी, बनेच पान। अब पानी के कारण ना बारिश आगे तेकर से एकदम थोड़ा सा जर्जर टाइप के हो गए हे। अब ए ढान के ये रे, जीभ ला निकाल दे। ए हरे हमर दाई। दाई सास बोलथे ना, ते सो गे अभी दोपहर को। थोड़ा टाइम बाद खाना खाए दई? खाना खाई। नहाते नहीं है सो? बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। सियान हो गए बहुत हमर दाई, एकदम अब पहली से बहुत ज्यादा कमजोर दिखथे। चलो। ये हरे संगवारी हो पुराना किचन, जो अभी कबाड़ी रूम बन गए हे। अब एक ठन ऐसे रूम है। अब ये रहन नया, बतान तो जी के नया घर ले हन। मैं बतात हूँ ना। हाँ, तो बता। तो मैं बतात के हूँ ना भाई। हाँ, ये कर लो पहले। ये दे संगवारी हो, ये वाला रूम हरे हमर, जेला अभी अभी बनान, दिवाली के पहली बनिस हेबे। लेकिन अभी ये जे देखो, ये डहान, मैं बोला सुनो, ये देखो। आप मन बताओ संगवारी, आप मन बताओ संगवारी हो, ये रूम कैसे लगत, कमेंट करके बताओ। मोर हस्बैंड, हमर तो मोर पति देव बने, बहुत मेहनत करके, मतलब अच्छा बना है, सब पसंद करथे एला। ये जे फ्रिज हेबे, अभी तो चालू नहीं करे, बंद ही हेबे। अभी हरे बेड, डबल बेड के, देखो संगवारी हो, बहुत बड़े हेबे, अउ एला हमन बनवा हन, बहुत प्यारा हेबे, बहुत सुघर हेबे, मतलब अच्छा लगत हे। अब ये हरे, ये देखो संगवारी हो, अलमारी, रेक वाला, ये देखो, ये रेक हरे, पत्थर के रेक हरे, एमे पूरा पत्थर के रेक लगे हुए हे, देखो। और ये हेबे पूरा कबर्ड हेबे पूरा, ये देखो संगवारी हो, बहुत अच्छा बने। आजकल सब ऐसे ही बनाथे घर मन में, काबर कि जगह भी नहीं गिरे और जगह भी बच जाथे। और बहुत लगथे। अब ये हरे मैं यहीं पास ना तैयार होत हूँ, देखो। और रील्स बनात हूँ। और रील्स बनात हूँ। और देखो दर्पण बहुत बड़े हुए, यहीं पास अपना तैयार होत हूँ, रील्स बनात हूँ। अरे देखो यहाँ पास बस ये यहाँ कुछ नहीं है। कुछ नहीं। लुका के रखे, मोर बदनामी होई कहिके। अरे कुछ नहीं ले कहिके, सब मालूम है गा। कुछ नहीं लगाऊं संगवारी हो, मैं सिर्फ ना। हाँ, कुछ नहीं लगा। कुछ नहीं लगाऊं संगवारी हो, मैं बस ना सिर्फ क्रीम पाउडर और ये थोड़ा सा लिपस्टिक लगा ले तो बस हो गए। हाँ, वो लेकिन दीदी बस अतना सामान हसे बे। और नीचे के ला दिखा ना, नीचे के ला। नीचे में दो बे। हाँ, तो आधा दुरुग में छोड़ के आते यहाँ कहाँ ला रही है? सब ला पकड़ के लाओ। अब ये देखो संगवारी हो। अब ये हरे हमार, ये हरे रूम फ्रेशनर। ले चालू। रूम फ्रेशनर देखो, ऐसे चालू होथे। देखबे फुस ले होही, फुस ले वासथे देखो संगवारी हो। कैसे नहीं होय जी? कैसे नहीं होथे? रुक ना, होही ना। भक ले मारथे, एकदम डर लाग जाथे। डरवा दिए आदमी, पहली पहली शुरू होई थे। देखो संगवारी हो, हरे, देखो, ये हरे फॉल्स सीलिंग हरे, जे ना फॉल्स सीलिंग नो हरे गा? फॉल्स सीलिंग नो हरे, डिजाइन फॉल्स सीलिंग वाला। डिजाइन हरे, लेकिन ना फॉल्स सीलिंग सही दिखथे, बहुत सुंदर दिखथे। देखो, ये हरे हमर छोटे से रूम। आप मन कमेंट करके बताओ कि आप मन ला ये रूम कैसे लगिस तेला। ठीक है संगवारी हो, चलो अउ आगे। का रखे जी फ्रिज में? फ्रिज में कुछ नहीं है अभी। काबर कि यहाँ नहीं रहा त फ्रिज में कुछ नहीं रहा है। अउ ये हरे संगवारी हो, जेला ना पापा लीसे, कतना साल हो गे जी ले? एला करीबन 2 एक साल हो, 1.5-2 साल। 1.5-2 साल। नहीं, नहीं, 2-2.5 साल हो गे। 2-2.5 साल हो गे घर ला ले हे। अब देखो, बहुत बड़े ये भी घर है। ये हरे हॉल टाइप के है, परछी है भी, अब एक किचन है। ये देखो संगवारी हो, बर्तन मन अभी जमाए नहीं होता, इसी से इसमें रखा है सब, एमन में सब बर्तन मन रखो मैं। अब ये फ्रिज। रील्स बनाए फुर्सत मिली तब तो जमा दो। या कैसे सब्जी नहीं है जी कुछ? काली को। मार्केट करे लगे। अब ये देख, कल डेमन यहाँ गे रहे हैं ना, डेमन ला देखे बर, मतलब एकर दोस्त है डेमन, एक्सीडेंट हो गए है ना, ओकर पैर थोड़ा लग गए तो देखे ल गे रहे हैं। थोड़ा बने पान लग गए हैं। तो ना ये दे नींबू हेबे, ओकर तो नींबू पकड़ाए रहिस माँ कि ले जाओ करके, मस्त हेबे, अच्छा हेबे रसा वाला। देखो संगवारी, छोटे से किचन है, बढ़िया। अरे, अउ ए डाल। पिज्जा खाना खाथन बतान गा? ए इही कर खाथन, अउ लेकिन ज्यादा ना टीवी, ए डहन हॉल हेबे। ए हरे हॉल, तो यही पास खाना खाथे सब कोई ह, काबर कि एकर टीवी हेबे ना, तो सब कोई टीवी देखत खाना खाथे। बतान का मिले हो कहिके नया वाला। तो रहने दो फिर। तेले टीवी बता दे। कतका के टीवी है? ज्यादा नहीं, सस्ता वाला रे, 16,000। ये 16,000 के, 46 इंच ना? हाँ। 46 इंच के हरे, 16,000 के हरे है। अच्छा। ज्यादा नहीं। अउ ए दे, ए हरे हमर बड़े दीदी के रूम। दीदी का करत हे? कपड़ा बदले के आवत हे। आ दीदी। आ ना। सब कोई शर्मात हे, काबर कि पहली पहली आत हँव व्लॉग में, तेकर कारण। ए हरे हमर बड़े दीदी, मतलब बड़े जेठानी हरे मोर। अउ लइका मन ला तो बताए हो। अउ देखो, सोफा वगैरह रखा है, यहाँ सब कोई बैठथे। अउ ए हरे यहाँ पूरा ना टेंट के सामान ला रखथे, काबर कि यहाँ ना टेंट वाला काम करथे ना, टेंट के काम होथे, मतलब काम हे करथे, टेंट लगाथे पापा मन ह, तो सब सामान मन यहीं रखा है, टेंट के सामान मन। तो बहुत सारे। चल, चल, ठीक है, बस। रास्ता अब ए हरे बाहर जाए वाला रास्ता, यहीं से अंदर भी घुसथन, बाहर भी घुसथन। अउ ओला बोलथे गांधी चौक बोलथे। बंद कर, बंद कर। अच्छा। अब चल, दिखाने का, ये डालना नहीं दिखाया। चप्पल पहनना नहीं। चप्पल पहन बेकरे बर। चप्पल वहाँ पानी डाल के आए लगी तो चप्पल पहनने लायक नहीं। ले। महूँ पहन लेथों त चप्पल। हाँ, ये कर लो पहले। एती ल नहीं दिखाए जी। ये दो हेबे, छोटे परछी हेबे। अब में सगा वगैरह आथे ना, तो सब यहीं पास बैठ जाथे, ऊपर बैठ जाथे खाना खाए। भरपूर जगह हो गए खाना खाए। अब येला दिखान जी, ये चूल्हा है। हाँ, वहाँ दे, ए डहान अउ हेबे। ये देख, ठोको चूल्हा हेबे, जो बारिश के कारण अभी बंद हो गया, अभी नहीं जलाने में। अब ये कुम्हड़ा पे, कुम्हड़ा जगा हेबे, फूल होत हेबे बहुत जागे। अब ये हरे जामुन, चिरई जामुन बोलथे ना, तेकर पेड़। और देखो संगवारी, छोटे से गुलाब फूल फूले हे, मस्त प्यारा से। अब ये हरे मोंगरा, मस्त खुशबू आथे। अब ये मन पूरा सदा सुहाग। देखो संगवारी, अखच फूले हे, दरदरात ले फूले हे एकदम, पूरा बहुत सारा फूले हे। वो छत हरे संगवारी हो, पुराना वाला। अब ये डहान हे हमर बाड़ी। ये हरे हमर बाड़ी, अउ ये दे छेना मन सब रखा हे। अब यहाँ ना गाय अउ बछरू मन ल बांधथे इहीं के। अब ये दे दूध रखा हे। माँ ह, मतलब पहिली के मन ना अइसने गड्ढा बना देथे, अउ एमे ना छेना ल करके जला देथे, मतलब आगी जला देथे, अउ दुहना में ना दूध ला रखे, तो देखो धीरे धीरे ना मस्त चुरत हेबे दूध ह। अब ये देखो बहुत बड़े हे बाड़ी ह। ये हरे हमर बछरू। गर्मी में ही जा नहाओ ना जी। हाँ, ये दे गर्मी में हमन इही कर नहाथन। अभी ये बारिश हेबे करके बंद कर दे हैं। ये मन तो हे हरे, का बोलथे जी? कुछ नहीं करथे। का कथे? हाँ? ये मन ला का कथे? हाँ। यही कथे का, जिमी का में कोचई कथे का? हाँ। कोचई कथे का? केरा पेड़ पूरा सुखा गे जी। एक नंबर मीठा हे, लेकिन वो इधर से मीठा हे भी। सेब असन। सेब सही नहीं जी, सेब के स्वाद अलग रहथे। वाह। सेब के स्वाद अउ बोइर के स्वाद बहुत फर्क हे, समझे? हाँ, ले ठीक। थोड़ा से हे बोइर हा थोड़ा खट्टापन रहथे एकर। रथे नहीं, लेकिन बहुत मीठा हे, मस्त। ले ठीक। हाँ, ये बहुत मस्त, बहुत मीठा हे, गर्मी दिन में बड़ खाए ये संगवारी हो, ये पूरा हमरे हरे ब्यारा हा, ये दे जत्तिक दिखत हे, ओत्तिक हा। ये सब मोला देखा। ये देखो संगवारी हो, पूरा हरे बड़े जन बियारा हो गे संगवारी हो, बस अतना ही ओतिक हे। बचेगा। अरे हाँ, ओ डहान अउ हेबे, एक घर अउ हेबे, मतलब नया वाला बने हेबे ओहू डहान। ओ डहान ना, मतलब मंझली दीदी मन रथे, ओला भुला गे रहेंव आप मन ला बताए बर, बहुत बड़े टाइप के लगथे घर मोला। ये दे अभी चलो ठीक है, आप आवास योजना के तहत ये दे पड़ोसी घर हे, ये दे हा। तो ये दे आवास योजना के तहत ये दे बनत हे। अउ एक ठन अउ यहू वाला रास्ता हरे, काबर कि ट्रैक्टर वैक्टर जाना रथे, ट्रैक्टर वैक्टर जाना रथे। तो का कथे, ये हे करथे कहीं। ये दे लइका मन ह। एक झन मीठा कथे, एक झन खट्टा। चल अब तुहा घर ला दिखाबो। चल देवा। चल, कैसे हे? चलो, ओ डहान, ओ डहान जाबो, ओ डहान हे नी घर ते दिखाबो, YouTube में ही तहा। चलो, चलो। वाह, फेंक। खट्टा हे कथे, एक झन मीठा हे कथे। पिराथे? ए, कुछ। पिराथे तोला। तोला तो सब पिरा। हमन दोनों कोई, देखो संगवारी हो, हमन दोनों कोई मैचिंग मैचिंग पहने हैं, लाल लाल। पीयू वाला गोरी। चलो, कैसे करिया हो गया। चलो, चल। चलो, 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 चलो। आओ मोर पीछू पीछू। चलो, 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 चलो। कहाँ जाते भाई? कहाँ जाते बउआ मन भाई? आ, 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 बुआ। आ, बुआ। बता ना, इधर ना लड़ेगा। हाँ, तो बता। ए, ए हरे हमर, ए दे नल, ए दे मोटर फिट हेवे, अउ यहाँ से मोटर चालू करके पानी आथे। अउ ड्रम में पानी भी भरा हे। एक यहू दरवाजा हरे, एक गली हरे यहू। ये देखो, एला ना मतलब भैया मन के शादी नहीं होइस, दोनों भैया के, बड़े भैया अउ मंझला भैया के, तो शादी के पहली ना बना डले रहिस घर ला। 2018 में। हाँ, 2018 में बना डले रहिस। अभी हरे देखो, ये मंझली दीदी के ना ये रूम हरे, मंझली दीदी अउ मंझला भैया यही रथे। अउ अच्छा है रूम ह, गर्मी दिन उतना गर्मी नहीं है, अच्छा है, थोड़ा ठंडा टाइप के लगथे। थोड़ा सीपेज मारथे संगवारी हो, देखो दीवार मन, ये दे थोड़ा पानी पानी टाइप के सीपेज मार देथे ना, ये तो ठंडापन है यहाँ। ये हरे देखो। ये दे इहाँ के मालिक। ये देखो संगवारी हो, ये किचन है, दीदी मन के किचन। ये हरे, अउ ये छोटे से देकर भगवान रखे ते हरे। ये देख कान्हा जी, ये बहुत प्यारा लगथे। ये देख टोपी निकल के, ये करे ये। अब ये हरे वॉशरूम। बंद करो ला। ये वॉशरूम है, सेप्टिक। अब ये देख सोफा है बे। अउ ऊपर छत जाथे, ये ऊपर डहान छत चढ़थे। चलना था? चढ़बो ऊपर? चलो ठीक है, ऊपर चढ़बो। कहूँ जाओ मैं? तुमन मत चढ़ो। मत आओ तुमन। ये छत। ये जो मोबाइल चलाओ मैं ही जगह बैठ के। अब ये देखो, ए संगवारी हो जानथो, ये ना इही कर बैठ के खूब पबजी खेलथे अभी भी। चुप ना। पर पबजी खेलत रथे। या। अब कथो नहीं, ये दे वीडियो वगैरह बनाथो, तेला एडिट कर दे कहिके, नहीं करे, ले देख करथे, दिन भर पबजी खेलत रथे। या। सरासर झूठ। ए दे, दीदी है, देखो तुलसी, तुलसी के पौधा लगा है, तुलसी माता के। ये देखो, जैसे भी छत है यहाँ। अउ गर्मी दिन में ना हमन है ना रूम में बहुत ज्यादा गर्मी लगे ना, तो ये टावर है बिना तिहा ना हमन दोनों के सोन, बहुत अच्छा हवा है। पहले गुलशन सोथे। अब ये देख ठन वहाँ पे। अउ संगवारी हो, अब हमन दिखात हन हमर गांव के नजारा। चलो, वीडियो बनाने, अच्छा बना। ले। ये दे वाले हमर घर हरे, अउ ये दे दिखत हे हमर ब्यारा हरे। धरे हूँ। संगवारी हो, इतना सारे हवे घर ह, मोला तो बहुत सारा लगथे। आप मन कमेंट करके बताओ कि लगा दे दिमाग हाँ। खराब हो जाथे, पोछा लगा दे, बहुत टाइम लग जाथे। हाँ, मतलब बहुत अकन है ना पोछा लगाए बर, तो हालत खराब हो जाथे। मोला तो बहुत बड़े लगथे घर ह। आप मन बताहू कि कैसे है घर ह अउ कतना बड़े हे, तेला भी बताहू। हो गे, बस इतना ही हेबे। अउ कैमरामैन विकास देवांगन के साथ गीतिका देवांगन रिपोर्टर। अउ संगवारी हो, वीडियो आप मन ला पसंद आही त सब्सक्राइब कर दू अउ लाइक कर दू अउ मया दुलार बनाए रहो। ठीक है संगवारी हो, नया ब्लॉग के आप मन ह इंतजार करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।